पूजन विधि केर बरस सी। सामान्य काल केर 5वां एतवार, फरवरी महीना केर 9 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकस के लिखल, अध्याय 5, वचन संख्या 1 से 11। एखन सुसमाचार पाठ के सुना। एक दिन यीशु गेनेसरेत दोरहो आइर में ठड़ाई रहा। आदमी मन ईश्वर के वचन सुने के लगिन उकर ऊपरे लदाई होवत रहा। वो बेरा वो दोरहो आइर में दुई टू डोंगा के देखलाई, केउटा मन उकर से उतेर के जाल धोवत रहा। यीशु सिमोन के डोंगा में चढ़ के उके आइर से तनिक दूर ले जे कहलाई। तले वो डोंगा में बैठ के आदमी मन के शिक्षा देवे के लगलाई। उपदेश सिरल पछे वो सिमोन के कहलाई, डोंगा के गढ़ा पानी में लगाओ और मछली बजाय के लगिन जाल गिराओ। सिमोन जवाब दिलाक, हे गुरु, हमरे मर रात भर मेहनत कर के हो गोटको मछली नी मारली, त्योले राउर कहल से मोय जाल के गिराबो। ईसन कराल से एक खुदा मछली बजलक आ जाल फटेक ऊपरे रहे। उमन दूसरा डोंगा के अपन संग मन के इशारा दिलाई कि आई के हमरे मन के संग्रह करोक, आई के अपने मन के संग्रह करोक। उमन आलाई और उमन दुयो डोंगा के मछली से ईसन भरवाई दिलाई कि डोंगा डुबेक डुबेक नियर होलाक। ई देख के सिमोन यीशु के गोड़ तर गिर के कहला, हे प्रभु, मोर टीन से दूर चल जाओ, मैं एक पापी आदमी है कौन। जाल में एक खुदा मछली बजे के कारण से वो और संग हरमन एकदम ताजुब होई गेलाइन। यह दशा याकूब और जोहन के हो होलाक। ई मन जबेदी के बेटा रहाई और सिमोन के साइना रहाई। यीशु सिमोन के कहलाई, ना डराओ, एखन से तोय आदमी मन के धरैया होबे। उमन डोंगा मन के आइर बटे कर के और अपन सब कोनो के छोड़ के यीशु के गुड़िया लाई। प्रभु का सुसमाचार। हे क्रिस्त, तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि हमरे नालायक रहले हों प्रभु हमरे के उकर मिशन काम यानी आदमी मन के ईश्वर के प्रेम रूपी जाल जके ईश्वर के राज कायन उकर में ठुराइक लगिन बोलायन। ये काम में केतनो असफलता रहले हों यीशु के वचन के शक्ति ऊपरे पोख्ता विश्वास करके उकर देवाल मिशन काम के त्याग के मनोभाव से पूरा करे हमार कर्तव्य है के छोटका रूप में कहबो हले मुख्य विषय है के हमार मिशन काम के असफलता बेरा यीशु के वचन ऊपरे पोख्ता भरोसा रखे। क्रिस्त में प्यारे भाई और बहन, आज के सुसमाचार पाठ में संत लूकास बतायल कि यीशु के पहला चेला मन के बुलाहट गेनेसरेत के दौरों में ये कुदा मछली फावे के अचरज काम देख के स्थिर होला। सहित इतना भारी मछली के अचरज दिखाई के यीशु बताए खोजलाए कि वकर चेला मन के मिशन हो ईश्वर के राज रूपी जाल में मानवा मन के ठुराई के लाने के जेल के मछुआ मन मछली के जाल में ठुराएं चाहे जमा करें। हमरे अंदाज करे पारिल की सिमोन पतरास और उकर संग मन यीशु के ईश्वरीय शक्ति के आगे से जाइन रहा है, कारण कि जे कन यीशु सिमोन के साइज के जार के छुटाई दे रहा है वो जरूर वहां हाजिर रहे। लूकास के सुसमाचार अध्याय 4 वचन संख्या 38 और 39 में ये लिखा है। मगर चेला मन सब दिन लगिन यीशु के पीछे पीछे जाए और जीवन सारा ओकर मिशन काम लगिन अपने के समर्पण करे के फैसला नहीं कर रहा है। आज के पाठ में देवाल अचरज यानी अपन डोंगा में एक कुधा मछरी पावेक देख के उमन अपन सब कोनो के छोड़ के यीशु के गुड़ियाक और ओकर मिशन काम लगिन अपने के पूरा पूरी समर्पित करे के फैसला कर लाए, निर्णय कर लाए। हमरे मन हो अपन स्नान दिन से हैं यीशु के चेला बन के उके गुड़ियाक और उकर देवाल मिशन काम के पूरा करे के लिए बोलल जाए। आज के सुसमाचार पाठ में हमरे अपन क्रिस्तीय बुलाहट और मिशन काम के बारे 5 शिक्षा ग्रहण करे पारिल। पहला शिक्षा है कि हमार मिशन काम में कितनो निराशा हताश लगले हों ईश्वर ऊपरे भरोसा नहीं छोड़े। परिवार समाज चाहे कलीसिया में हमार मिशन काम करे बेरा अनेक बेर हमरे अनुभव करिल कि हमार मेहनत और उपदेश के कोनो फल नहीं भेटाए और आदमी मन हमरे के नहीं सुनेन चाहे हमार वचन के ग्रहण नहीं करें। सेकर से हमरे के बहुत हताश निराश लगेल और हमार बेस काम के छोड़े के मान करेल। इसन परिस्थिति में हमार बेस काम के नहीं छोड़ के फिर से चाहे बेर बेर चेष्टा करे के लगिन। आज के सुसमाचार पाठ हमरे के उत्साहित करे। ये पाठ अनुसार सिमोन पतरस और ओकर संग मन मछरी मारे के लगिन रात गोटा मेहनत कर ले हो गोट को मछरी नहीं मार लाए। अध्याय 5 वचन संख्या 5 अनुसार इतना मेहनत करके हो सफलता नहीं पावे के चलते उमन हताश होई के घर घुरे के लगिन अपन जाल के धोवत रहाई। वचन संख्या 2 अनुसार इसन हालत में यीशु बिहान बेरा आई के सिमोन के फिर से चेष्टा करे और जाल के तानी गढ़ा पानी बटे गिराए के लगिन हुकुम दिलाए। वचन संख्या 3 के अनुसार यीशु के इके सुइन के शुरू में पतरस सोचला कि औरे चेष्टा करे बेकार के। वो कहला ये गुरु हमरे मन रात भर मेहनत करके हों गोटको मछली नहीं मारली। यीशु के हुकुम नहीं माने चाहे फिर से चेष्टा नहीं करे लगे। पतरस तीन टू कारण रहे वही। पहला सब क्योंटा मन जनात रहाए कि उसन जगह में मछली राती खान दोरहो के किनारे किनारे मारल जाए, किनारे किनारे मछली आवे। दिन बेरा और गढ़ा पानी में तो मछली नहीं भेटाए। यानी सिमोन पेत्रुस के अनुभव अनुसार से खान मछली बजाय के लायक जगह समय और मौसम नहीं रहे। दूसरा पतरस सोचला होई मछली मारे के बारे हमरे क्योंटा मन चाहे मछुआ मन उस्ताद ही हमार बहुत एक्सपीरियंस है। एक बड़ाई के बेटा यीशु का जाने मछली मारे के बारे। तीसरा फिर से और एक बेर मेहनत करे बेकार के सिमोन पतरस सोचला, कारण कि राइट गोटा मेहनत करके हों एक कोटू मछली उमा नहीं मार रहा है और पूरा थक जा रहा है। सिमोन के दिमाग में ये रकम के सोच उठत रहे होले हो वो प्रभु के वचन ऊपर विश्वास करके उकर हुकुम मानलक और कहला केउले राउर कहल से मैं जाल गिराबो। वचन संख्या 5 में लिखा है। एगर माने दूसरा क्यों कहता है होले नी मानतो राउरे कहा थी सेकर से मानबो। एकर से मालूम पड़ेल कि वो यीशु के वचन में ईश्वरीय शक्तियां है से के आगे से सुन रहे और उकर आचर काम मन के देख रहे। वह शक्ति ऊपरे पोख्ता विश्वास करके वो यीशु के कहल अनुसार काम करलक। यह लेके हमारे जीवन में हो हमरे कईनो बेर कितना मेहनत कर ले हो गोट को मछली नहीं मारी, माने हमार मेहनत और चेष्टा अनुसार हमरे के फल नहीं भेटाए। हमरे अपन और हमरे मन अपन और अपन परिवार और समाज के आदमी मन के खराब आदत के छोड़े चाहे छोड़वाए, अपन कमजोरी के सुधराए बहुत कोशिश करी, मगर हमार से नहीं होवेल। हमरे परिवार और समाज में दूसरा मन के गलती और खराब व्यवहार सुधराए लगिन हो बेर बेर चेष्टा करी, अपन घर के समस्या और अशांति के समाधान करे कोशिश करी, मगर कोनो सुधार नहीं होवेल। तब हमरे हताश हो जाइल और अपन चेष्टा के छोड़ देवे। ईसन हताश, निराशा, उदास, असफलता और चिंता बेरा आ यीशु हमरे के ओकर बच्चन के शक्ति ऊपर विश्वास करके बेर बेर चेष्टा करे हुकुम देवेन। हमरे मानिल की पतरस मछली मारे के काम में एकदम उस्ताद रहे के चलते अपन बुद्धि, ज्ञान, अपन गतर के सवंग शक्ति और वस्तादी ऊपरे एकला पूरा पूरी विश्वास कर रहे। एखन प्रभु के अपन ऊपर एकला निर्भर नहीं करके ईश्वर के महाशक्ति ऊपर विश्वास करके फिर से मेहनत करे लगिन, बोला थाई, हुकुम देवा थाई, जे कोनो आदमी मन लगिन असंभव है के से ईश्वर लगिन संभव है के। कार विश्वास करी ईको लुकस लिखित सुसमाचार अध्याय 18 वचन संख्या 27 और अध्याय 1 वचन संख्या 37 में लिखा है। पढ़ के देखो, प्रभु के शक्ति और वचनों पर विश्वास करके काम करल से इतना भारी आशीष कृपा मिलेल कि हमार डोंगा एक कुदा मछली से भर जाए। कर माने हमार जीवन एक खुदा आशीष कृपा से भर जाए। आज प्रभु हमरे के हताश और असफलता बेरा ओकर वचन के शक्ति ऊपर विश्वास करके फिर से कोशिश करे काहेन हमरे प्रभु के का जवाब देवाल, का जवाब देविल। दूसरा शिक्षा है के हमार मिशन काम के और तनिक गहराई बटे ले छे। जेन यार आज के सुसमाचार पाठ में यीशु सिमोन पतरास के कहलाई सेन यार हमरे के वहां कहें तोर डोंगा के गढ़ा पानी बटे लगाओ और मछली बजाय लगिन जाल गिराओ। वचन संख्या 6 में लिखा है। हमार मिशन काम मेरा प्रभु हमरे के अपन डोंगा के ऊपरे ऊपरे हल्का पानी चाहे किनारे किनारे नहीं मगर गहरा पानी बटे ले जे कहें। जेन यार यीशु के चेला मन गढ़ा पानी बटे जहां पानी के लहरा भयानक जोर रहेल, जहां डूबे के खतरा रहेल, वहां जाल नी गिराई रहाई और उकर चलते कोट मछली नी मार रहाई। वह नहीं यार हमरे हो जहां असुविधा और डर है, जहां बेस काम कर ले हो, कुछ गोइड सुने पड़े, जहां वहां जायक नहीं खोजिल। सेकर से प्रभु के मिशन के ढील देविल और छोड़ देविल। कई नो बेर हमरे मान ऊपरे ऊपरे मन से और आधा दिल से काम करिल। हमरे समुद्र आयर के सुख सुविधा और सुरक्षा छोड़ के गढ़ा पानी के खतरा बटे जायक नहीं खोजिल। एकर माने जहां आदमी मान हमरे के विरोध करें, चाहे उमान से कोनो गोइठ सुने पड़ेल, कोनो हमरे के निंदा करें, ताहां जायक नहीं खोजिल। एक एक बेर ऐसा सोचिल कि आदमी मन से गढ़ा दोस्ती कर ले, उमान हमार से कोनो कोनो मांग माई होले देवेक पड़ी। हमरे बेमरिया हेजाल बेड़ाल गिरल पड़ल और लाचार आदमी मन के पास से जायक नहीं खोजिल। ये लगिन कि पाचे उमान के काम में भागीदार होए पड़ी सोचिल। और एक बात प्रभु हमरे के आइज पड़ोसी और परिवार के आदमी मन संगे तनी गहरा संबंध रखे, ऊपरे ऊपरे मन से चाहे दुई चित्ता होई के नहीं मगर गहराई से विनती करे कहें, आधा दिल से नहीं मगर समर्पित ढंग से सेवा करे ले बोलाए। प्रभु हमरे मन के अपन क्रिस्तिया बुलाहट के आई रूप रे एकला नी ठड़ाई के गढ़ा पानी बटे ईश्वरीय प्रेम के जाल गिराए कहें। कारवरे गढ़ा पानी बटे जाए के रिस्क ले जे तैयार रही। तीसरा हमार मिशन काम है के आदमी मन के धरैया, आदमी मन के मछुआ बने। यीशु चेला मन के का लगिन बोला लाई? यीशु चेला मन के का लगिन बोला लाई? वो जे मिशन काम लगिन चाहे जे उद्देश्य लगिन चेला मन के बोला लाई, ओके समझाए लगिन मछरी धरे के नमूना व्यवहार करके सिमोन के कहन की एखन से तोय आदमी मन के धरैया होबे। वचन संख्या 10 में आदमी मन के धरैया चाहे मछुआ बने के मने है के एखन तक वो मन खाली मछली मन के धरत रहे और जाल में खींचत रहे। एखन से वो मन के काम होगी आदमी मन के स्वार्थ से प्रेम बटे खींचे, बुराई से भलाई बटे, अनमेल से मेल मिलाप बटे और अशांति से शांति बटे, अन्याय से न्याय बटे, बुराई से पवित्रता बटे खींचे। ईसान काम कार्य से उमान ये प्रेम शांति न्याय रूपी समुदाय गठन करे पर पाए। यह के कहल जाए ईश्वर के राज्य, ये प्रेम रूपी समुदाय। जे के ऊँटा मन मछली के जाल में खींच लाने चाहे जमा करें वह लेके चेला मन के काम है के ईश्वर या राज्य के जाल में यानी ओकर प्रेम रूपी समाज में आदमी मन के जमा करेगा। बुझ लावा खाली प्रेम भला काम दया और सेवा के काम से एक प्रेम रूपी समाज गठन करल जाए। का रवरे छोटे छोटे सेवा काम द्वारा ईश्वरीय समाज के गठन करे के लिए चेष्टा करेगी, जैसन की बेमरिया मन के सेवा सुसेर और देखभाल और बेमरिया मन के भेंट घाट करे द्वारा, दुखिलिया मन के भलाई करे द्वारा, सामूहिक काम में भाग लेजे द्वारा, तकलीफ में सहायता देवे द्वारा। चौथा, मिशन काम लगिन हम अपन अयोग्यता चाहे नालायकता के सोच के आपत्ति नहीं करे चाहिए। आज के सुसमाचार पाठ कायल की मछली के वजन से जब पतरस के डोंगा डूबे डूबे नियर हो के लाग, वचन संख्या 7 अनुसार, तब वो होश में अलग और सोचे लगला इतना भारी आशीष कृपा लगिन मोई लाइक आहों की। तब प्रभु यीशु के गोड़ तर गिर के कहला, ए प्रभु मोर से चल जाओ, मोई तो पापी आदमी है कौन। वचन संख्या 8 में लिखा है। ये हमारे जीवन के रोंग कहानी है के जब हमरे अपन ऊपर ईश्वर के बेहिसाब कृपा दान मन के देखिल तब सोचे लगिल कि इतना भारी वरदान मन लगे हमरे बिल्कुल नालायक आही, कारण कि हमरे पापी है कि हमरे हों पतरस लेके हैं प्रभु के नी कहती कि हे प्रभु मोर ठिन से चल जाओ, मगर प्रभु कहा था नहीं ना डराओ मैं तो क्या बोला था। मगर प्रभु पतरस के दूर जाए के बदली ओके ईश्वरीय राइज के प्रेम रूपी जाल में आदमी मन के जमा करे के बड़का भार सौंप दिलाए। आज प्रभु हमार बीतल जीवन के पाप दोष भूल गलती के नी देख के हमार कमजोरी और नालायकता के नी सोच के पतरस लेके हमरे मन के हम बेचैन जे वो अपन शक्ति और सहारा के ढाढ़स आश्वासन दे के पतरस के देवाल भार के हमरे हरेक जन के सौंप देवेन और कहें मोय पापी है को खाई के ना डराबे, मोय तोर संगे आहों। इकर माने प्रभु के काम करे लगिन हमरे सभ्य फिट आई उकर अनुसार प्रभु के अनुसार क्यों अनफिट ना लाइक ना की होले का लागिन सस्ता बहाना करी, का लागिन सस्ता बहाना। पांचवा, यीशु के बुलाहट और उकर देवल मिशन काम के ग्रहण करे करके उके पूरा करे के लिए त्याग बलिदान करे जरूरी है। बेकार त्याग बलिदान मिशन नाखे जेनियर पतरास और उकर संग मन डोंगा मन के आयर बटे कर के और सब कोनो यानी पाप काम धंधा संपत्ति जाल और डोंगा और परिवार के रिश्ता छोड़ के यीशु के गुड़िया लाई। वचन संख्या 11 अनुसार वह नहीं है ईश्वरीय प्रेम रूपी जाल में आदमी मन के लाने के लगिन हमरे मन के कभी कभी अपन स्वार्थ अपन परिवार के काम अपन जीनिस पत्थर के त्याग करे पाड़ेल। का हमरे मन अपन क्रिस्तिया बुलाहट के पूरा करे के लगिन ई रकम के त्याग देवे तैयार आही की। अगर उमन अपन सब कोनो छोड़लाए होले हमरे कुछो नहीं छोड़ाब की। थोड़े समय लगिन घर के काम परिवार के रिश्ता चीज वस्तु मान छोड़े यानी क्या करे और अपन कुछ समय के देवे का लगिन कुड़कुड़ी चाहे बहाना कारिल की कुड़कुड़ाइल की। विनती। हे येसु, आबा ईश्वर के प्रेम रूपी समाज के गठन करे के मिशन काम लगिन। हमरे नालायक रहले और रावरे हमरे के रोज रोज बलाइल। रावरे के वचन के शक्ति ऊपर विश्वास करती, हमारे विश्वास के बढ़ाई देव, जगर से हमरे ये काम में असफल होले हो, ये के करते रह और इकर लगे कुछ ना कुछ त्याग बलिदान खुशी से करते रह। आमीन।